राम सुरतू भैया। राम राम भैया। राम राम पटवारी जी। अब्बड़ दिन जीबे ते हा, तोरेच सुरता करत रहेन हमन। का हाल हे तोर? कतका माल लाय हस ईमानदारी से? माल तो ईमानदारी से लाथों पटवारी जी, फिर दाम तो आपके ऊपर हे। गुड़ बने पकाय हस ना ईमानदारी से? टेस्ट करके देख ले साहेब, बिल्कुल मिठाई बरोबर हे। वाह, का सॉलिड हे मालिक। गौकिन? चुप बे साले, चखे के चक्कर म गुड़ कम हो जाही। ले ना साहेब, अब वजन करवा दे। अब मोर मुंह ला काबर देखत हस? वजन कर जल्दी, ईमानदारी से। दूनों ला मिला के 60 किलो होगे मालिक। त तोर हिसाब से 1200 रुपया होवत हे, ईमानदारी से। खाली खर्चा बर 200 रुपया दे दो, बाकी पैसा मोर खाता म जमा कर दो। अब जब जरूरत लगही तब मांग लूहूं। एले धर। अउ हाँ, अउ माल कब लाबे ईमानदारी से? अभी खेत म काम चलत हे साहेब। हाँ। दू-चार दिन अउ लगही। हाँ। ठीक हे, अब चलत हंव। राम राम। राम राम। ठेपा। हाँ मालिक। मोहन के माल म शिव मार्का रहिथे। एला अलग रख के एखर गुड़ के अंदर, समझ गे ना? हाँ मालिक। डाल के शहर भिजवाय के व्यवस्था कर, ईमानदारी से।